किशन जी री क्रिया कौन है? जमीन केरी जात कौन है? कौन है? किशन जी री क्रिया कौन है? जमीन केरी जात कौन है? पानी पानी तमे सबै कहो पंडिता, तो कहो पानी का बीच पंडिता कौन है? कौन है? तमे सबै का किशन जी री क्रिया, आदे ई जमीन री जात। पानी पानी तमे सर्वे कहो, पानी का बीच कहो पंडिता कौन है? पूछो पूरा पंडिता ने, पूछो बनतल जोशीरा ने, तेरा नीम का गुरु कहो पंडिता कौन है? कौन है? अरे, अरे। सार मायली धार कौन है? धार मायली धीरप कौन है? अरे। ई धीरप मां तमे ध्यान धरो, सोय वचना कौन है? कौन है? पूछो पूरा पंडिता ने, पूछो बनतल जोशीरा ने, तेरा नीम का गुरु कहो पंडिता कौन है? कौन है? नीम का गुरु कौन है? शिव जी का लिंग कौन है? भवानी का भंग कौन है? ये भंग मां जोत स्वरूपित सोय देवियां कौन है? कौन है? पूछो पूरा पंडिता ने, पूछो बनतल जोशीरा ने, तेरा नीम का गुरु कहो पंडिता कौन है? कौन है? वांछनी का पुत्र कौन है? कातन वाली का सूत्र कौन है? अरे। वांछनी का पुत्र कौन है? कातन वाली का सूत्र कौन है? अरे। ई सूत्र पेरी तमे झूठो बोलो तो सोय नुगरा कौन हो? कौन है? ई सूत्र जो तमे पेरे झूठो बोलो, अरे, तो सोय नुगरा कौन है? पूछो पूरा पंडिता ने, पूछो बनतल जोशीरा ने, अरे, तेरा नीम का गुरु कहो ने पंडिता कौन है? कौन है? आवो रामा लखो नामा। अरे। सुनो संत निझार। अरे। देखो, ये निझार की बात आ गई है। आवो रामा लखो नामा, सुनो संत निझार। बोला धणी दादा रामदेव जी, एक खोजण वाला को संत है। संत है। पूछो पूरा पंडिता ने, पूछो बनतल जोशीरा ने, तेरा नीम का गुरु कहो पंडिता कौन? कौन है? ये भजन है, वचन, ये पाठ का भजन है सब। अरे। क्या बात है, ये वाणी जब हम गाते हैं, हाँ। सर, ये 25 परवाना है रामदेव जी का ऐसा। अच्छा। कदाक आप, मैं अभिमान नतो करूं, हाँ, पण कदाक तमे ये नाम री जोत जागाड़े अने मड़ो रखो, 4 बजे मड़ो ऊभो થઈ જશે। ये एड़ी वाणी है। अच्छा। कितनी ताकत है ये वाणी। ओहो। जय बाबा। वाह। हो जाए थोड़ी, सही, वाह, सही। एड़ी वाणी आपणे। धन्य हो संतों ने। एक खोजे खोजे एक एक, ये कितना पारा बना रहा हो। अरे, सही। एक डोरी, एक डोरी आखो पारा पेरो हुआ थे। हाँ। आपणे मोतीड़ा पिया, ये पारे में नता आवे। इतना, ही बहन बैठा है, ही बैठा है, ही बाई बैठा है, बता ये मोती करे, एक मारा में लेना है। अरे। विचार करो तमे। आपणो एक मन आपणे पारे में रहिए तो, ये तो आखो बधा ने पारे में लेणो होते। सही। बहुत अघरी बात है। ऊंडा खजाना, ऊंडा। ऊंडा। ऊंडा खजाना। मोती पिरोणा आ जावे। एड़ा ही बैठा एक रास में लेणो है। ये बात है, एड़ी बात है। वो संत रे चरण, वो संत रे पास सब है। वो थोड़ो, वो पानी भाई वाला करो ना थोड़ो, अगर हो तो। क्यों? मोतीड़ा पिरोणा। ये भजन मैंने अभी पूरा सुना नहीं है। थोड़ा सा। नहीं, गप्पो मारनो एक कम नहीं है। वाणी में गप्पो मारनो एक कम नहीं है। हाँ। सही बात, सही बात। बिजली रे। वो बनावे, थोड़ो घणो, हाँ। ये की बना? हल्को सो एक, एक हल्को सो। सासू वहू रो ये भजन है। हाँ। विचार करो, वहू सासू ने सिखावे। अरे। हाँ। गंगा सती। गंगा सती नहीं, पान बाई। गंगा सती इयां रा सासू होता ने पान बाई इयां घर मतलब छोकरे री। बहू सासू ने, बहू गुरु है, सासू चेली है। बिजली ने चमकार बाई जी, मोतीड़ा परोवता ले, अचानक आंधार थासे। 21,600 काळ खासे। ये करे नी भजन है ये। मस्त। 21,600 ने काळ खासे। देखो तमे विचार, ए काळ ने घटाए ने माटे ये भजन। सही। वीजळी रे चमकारे बाई जी मोतीड़ा परोता। हाँ। जोता रे जोता हमने। तो हीरो મળ્યો કે કે હું ભૂલી ગયો સાહેબ, ખોટો નહીં બોલે આપણે। हाँ, हाँ। પણ કારણ કે વાણી है ने, वाणी में गप्पो न मार, वो संत गाई गया। सही। संत वाणी है वो तो भाई। हाँ, आपां नहीं। विचार करो, પછી वो सासूजी ने પછી खबर पड़ी કે माई, વહુ કે मैं तो इतना આગળ કે તમે કેવી વાત हो? કે હા બાઈ, તમારો વિચાર આખો અલગ है। અચાનક અંધારો થઈ જશે હો। સત્ય માથે હાલણો हो तो सत्य बात माथे हालो। सासू ने ज्ञान करावो। हाँ, ज्ञान देनो है। सासू ने, वहू ने, विचार करो तमे, कितनी ताकत होती वहू ने। तो सासू भी गुरु बनावे। પછી वो पगे पड़ी विचार के, मैं थी, કોઈ પણ હું બોલી ત્યારે માફી માંગા કે એવી વાત નહીં। હું તમારે ક્યાંથી અચાનક અંધારો થઈ જશે, હેણ તમારે અજવાળો હોય, મારા પરોણી હોય કે એ અજવાળો હેણ આપણે ઉઠશો તો અંધારો થઈ જશે, ધબ જતા અંધારો થઈ જશે। તો કે હેણ આપણે એ રતન કરીએ, થોડોક અજવાળો હોય, એમ આપ કરી લ્યો ને મારા। अरे, अरे, सही है। हाँ, सही है। नकर मोतीड़ा बस अंधारो होय बस आएगा। अंधारे में, वो अंधारे में मोतीड़ा पिरो छो ने, तो हेड़े बात नहीं है। हाँ। ये तो बैठा हूँ तो वाह, वाह, 12 महीना है बैठा हूँ तो बस। वाह भक्तों, वाह, वाह भक्तों, वाह, वाह। अजी, ओ भिटाई शाह रे तो वो तो आपणे संत रे कोने। भिटाई शाह, कबीर शाह, मीराबाई शाह, रामदेव बाबा शाह, ये संतों ये करियो, शाह ऊपर करी। पर ये शाह ने बदे अलग अलग कर देनो। ये बात। अरे, अरे, वाह भक्तों, वाह, वाह भक्तों। ना, भक्तों ने दुआ, वो तो धन्यवाद संतों ने कि आपणा हारू हीरा रखी गया। हाँ। ये हीरा ने आपणे विखोड़े ने थोड़े हाणो था। एक एक करे ना, एक ने वो भेळा करता था। हेना एक एक करे ना। सही है। हेना कोई साधु आसे ने एक सही बात करसे। हाँ। काल वो थे कि एक हमें ऊभा था ना, रोटी खाए, तो यहाँ एक मुझे बराबर तो भगत।